का रे फ्रेंड सवा अपने एरिया के क्या समाचार बा? एरिया के तो समाचार ठीक है बा भैया जी। भैया जी आपका रहते हुए कुछ के दिक्कत हो सकले ना हो सकले। जब एलम बढ़ला ही बानी अपने तो कुछ के दिक्कत हमनी के नहीं खे। कौन बारे रे तू? जहाँ हमार पाँव पड़ जाले वहाँ बंद हो जाले बड़ा बड़ा दंगा। केहू के क के मारी ले नांगा। काहे कि हमरे नाम है लफंगा। लफंगा भाई, लफंगा भाई। जी भैया जी यहाँ बैठी बैठी जा। ए साला के नते बिछाओ ना खटिया। जी भैया बिछाओ तानी, बिछाओ तानी। बैठी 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 बैठी। बना भैया खुश रहा खुश रहा खुश रहा खुश रहा। ए साला बहिरा कहाँ गिरा ले रे वही बेट से? दही चूड़ा ले के लिए ना जानत रहनी ना तो बोरा में भर भर के लिए। इस साला बहिरा के कह देले कथी कथी कह रहले रे? तू कहता रे कथी कहता भर भर के लिए भर भर के। काहे धरल जाए आए तोरा एरिया में आल बानी तो चाहे हमरा के ना पूछबे का रे? भैया जी भल नहीं रहे के प्रणाम कहनी हम। ए कैसन साला टीम में रख ले बड़े रे डपो का बहिर आदमी ली। भैया जी तनी बहिर बाइक तनी कम सुना ले जा दी। कौनो काम में लेट से आवता साला कहल जाता कथी करता कथी। अच्छा जाए दे आगे फिर ये बात भल नहीं प्रणाम कहनी हम। सुनने तोरा गांव में एरिया में लफड़ा भेल बा का दो रउआ झूठ सुन ले बानी। अपने का कोई झूठ जवाब दे ले बा। ठीक बा अगर ई बात होई लफड़ा होई तो हमरा एक बार कॉल करके देखिए। ठीक बा रउआ के एक बार जरूर करम। कथी रे? आप फोन करम रउआ लगे। ठीक बा चल तानी। ठीक बा प्रणाम। जिया तरा ए गाड़िया उतर लग ना बड़ी गाड़िया लग हमें हम ना आब अभियान। ए देख सा हमनी के जितना लूटल सामान रख सब धीरे धीरे खत्म हो गए। साला तोनी कथी खाइबा सर ना लूट बस त फिर और प्लान बनावल जाई तब नु केनौ चल जाई लूटे होते। हां प्लान बनो तो पहले बुचना ला फोन करे को होई। हां अब उना रही एगो ना रही तो कैसे प्लान होई? ए फोन कर हम भुजिया जे ना खाबे। ए साला तू चुप त फोन कर बुचना ला। ठीक बा फोन करत हूं। हां हेलो हां बच्चन कहां बारे? अब भैया जी बुलावत लन तोरा के एगो बहुत बड़का मीटिंग करे के बा। ठीक बा आ ठीक बा आओ जल्दी। भैया जी आवा ता 2 मिनट में आवे वाला बा। ठीक बा बुलाओ। पहले बैठिए ना तैका बैठ। देखी भैया जी बुलावा ता। हां का रे पूछना कहाँ रहले? ए सुतर नहीं त ए हमरो खाए के रहलक ह। हमर लंड खाना ले साली खाली खाए सुन बड़का भैया आके चल गलन। ठीक बा हां आज जाए के लइया चोरी करे मालूम है नु? हां तो प्लान बनो। हां तो तोनी चारू गोरा के जाए के बा ओमे हम ना जाम। ठीक बा भैया ना जाम त नु। हां एगो गोखुला चौक पे एगो घर बहुत ओमे बहुत सामान सब चोरी करे वाला बा। ए साले हमरो घर बा। चुप साला तू ना होको तो वही लंग चोरी करे चल जाम सामने चारू गोरा। हां तब वही ले निकला लोग तो हुन। ठीक बा हमने निकल प्रणाम। ठीक बा खुश रह। चल चल भाई दाखिल चल रे। ए तोर बाप ना पड़ जाए करे जोकिन है कि है चल ठीक भाई एक बार चल। ए यार हवा कहां बहत है? चुप ना तो साले मरबो कर चल सीधा। ए कहां रे भोज के अंगे पड़। चुप साला बढ़िया बढ़िया सामान चुराइए घर में से। अच्छा बर्थडे है इस साला के काला लिए लो सर। चुप पहले खाए वाला सामान ले लिया ना खाए वाला ना
कम से कम हमनी के कामे ना है तो हमनी के कम से कम बालो बच्चा सुती नु का ना नहीं के बंदा का हो गेल होई जगह सुती नु सुरक्षित रही नु ना हम करे पर उठा ले पीछे ए साला बैठा केने रह गए रे अभी ले लम बैठल बड़े लाट सब के नदी बड़े का कुछ ना चले बड़े ए बाक यार अभी कहाँ पता गिलास आले चल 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 अच्छा होने क्या था चल तू चल चल ओए ले ले अच्छा ई क्या मिली बच के खा प्रणाम भैया जी खुश रह आगे काम केंगे फिर रे सब काम हो गेल बा माल सब गोदाम में शिफ्ट हो गेल बा हो गेल बा हाँ तो आधा माल लफंगा भाई लगे भेजवा दे ठीक बा हम अभी भेजा देता नहीं हाँ भेजो खिया ले अभी दुगो ईटा जोड़िया के आइल चुप साला तू इस साला साला पगला रही दी रे। हाँ पगला देवे करे चल साला तू चुपचाप रह, चल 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 तो नीला लफंगा भैया जी फंगा हम पहुंचा देता नहीं माल हां चल बाप रे बा इतना राजमहल छोड़ के आई मड़ई वाला में सुतल जाता तब हम असर काटता भैया जी कौन है साला भैया जी हम नहीं बने हम नहीं है हां साला सोनी बड़ा सा हां खुश रह हां इतना सामान गोले पर लिया के धा देला सा माल चोरी भेल रहा हाँ। तो उस भैया जी कहलन से जा लफंगा भैया जी का आधा माल पहुंचा देवेला ये ले आई नहीं है सर तो इतने माल चोरी हाँ भेल ये तो अब गरीब आदमी रहन कितना का घर में से उठावल जा समाज ए साला गरीब के घर में का गेला से कोनो बोल कर देता था बोल कर देता था